बर्तमान शंकर नारायण आरती कार्यक्रम तले तले संत वृंद हरिकथा श्रवण कराइले जो माने हरिकर कथा श्रवण करिवार अछि तब तब स्टेज पाखु जाई श्रवण करंतो समय आठटारे बाबा जी रास करिवे आपण माने अपूर्व रास लीला केबे देखि नथिबे आज आपण अंचल रे रास लीला हे समस्त मन रखंतो मां मान भक्त